तो जी राम राम जी सारा ने, और ठीक ठाक हो जी सारे? वेलकम है आप सबका आपके अपने चैनल हरियाणवी सितारे कुणबा पे एक और नए व्लॉग में। और जी देखो, चाय पाणी पी राखी है, बिस्किट वगैरह खा राखे हैं, ये देखो, है ना। और जी, असल में मेरी तबीयत डाउन है आज थोड़ी सी। मेरी गैल बेरा के बणी, मैं दुकान पर तै आके ने और बाहर धूप में लेट गई, अंदर का दरवाजा दरुजा खोला है ना, उड़े लेट गई। तो धूप में लेटे तो और ज्यादा थोड़ा हाल कस्सा, थोड़ा हा न्यू हरारत सी बन गई मेरे। और एक है ना मेरी, ये देखो, इस वाली उंगली, ये दो उंगली है ना, ये, इनमें ना घणा दर्द हुआ है। बेरा के बात बणी, म्हारी एक झारणी है, अर तै मन्ने बेरा ना थी, अके उसकी वा टूट रही है, झारणी के वा तार से होया करे जो, झारणी मैं उसने बोलूँ हूँ जी, जिस तै तलया करे किमे किमे। अर तो ना, मैं उसने न्यू हाथ तै साफ करण लागी, तो मन्ने जब तो महसूस ना होई, जब उसके पहले साबुन लगाया, फिर वा धोई, और फिर पाछे चमराट माचा ना, जब देखूँ तो दोनों आंगलियां में नरे कट लाग रहे हैं, नरे, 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 नरे। तो उस करके भी मेरा दर्द में न्यू कति बुखार होण हो रहा है, और बर्तना का तो नाम लेते मन्ने डर सा लागे है। तो आ जाओ, हरकत तो है मेरा खराज। और चल, लाइव में बहुत प्यार दे रहे हो जी आप सब, और बहुत जी लागे है आपने छोड़ के, सोण का जी ये कोनी करता फिर, है ना। तो ये मैं आ गई हूँ बाहर, और बाहर, अरे भैया जी, का हुआ रे, का हुआ रे इस कैमरे को, का हुआ भैया जी? का हुआ? दोबारा से करती हूँ। इब ठीक आई है जी क्वालिटी। कबा कबा है ना, मैंने फोकस पे न्यू हाथ लगा दिया ना, और तो वो घणा ए फोकस कर दिया उसने, कति न्यू चमका दिया सब किमे। और यो है जी बिना फिल्टर विल्टर अपना रियलिटी कति सही। तो जी और सुनाओ, ठीक ठाक सो? मतलब ठंड है मौसम में, है ना, वो धूप तो निकली थी लेकिन मौसम में है ठंडक, ठंड आई। और आज थम न्यू कहो थे ना, आज थारी मम्मी ने कितना के लिया, तो आज म्हारी मम्मी ने 2 किलो गाजर ली। पापा न्यू बोले गाजर आला आ रहा है, मका अच्छा पापा। न्यू बोले 100 रुपये की 5 किलो देवा है, मका पापा 5 किलो की तो का तो आप के करांगे। फिर मम्मी ने 2 किलो ली आज। लागे मम्मी ने व्लॉग देख लिया, मम्मी ने ना देखा होगा ना तो जरूर मेरी कोसी ननद ने बताई होगी। अक मम्मी फालतू लिया कर, वे न्यू कहवै है फ्रूट कम लेवा है। तो या आली बात है बेबी, ठीक है। तो जीजी, ये खंडा मंडा पड़ा, देखो मैडम का पर्स वर्स और टिफिन टेफन सब कुछ खंडा मंडा पड़ा है। लो लाइट जला दे, हाँ। और जीजी न्यू ना बेड भी न्यू होया पड़ा, असल में तो सिर में दर्द हो रहा है बेबी, करूंगी सारा सब किमे, ठीक है। तो मिलूँ हूँ आप तै थोड़ी देर के बाद। देखो जी, दोपहर में यहाँ मैंने विश्राम किया था, तो वो मूंगफली के छिलके विलके सब कुछ पड़ा है। मैं आई ना जब आड़े धूप थी, ये भी आड़े तै भी संगवाऊंगी। ये आध पौन घंटा तो मन्ने न्यू संगवाण सुंगूण में लाग जागा। के है? कड़ा हूँ। हैं? कड़ा हूँ। कैमरे बंद कर दे, तो पानी डाल दे। क्या पानी डाल दूं? खून आ गए? न्यू क्यों करागी? हैं? मेरे जाड़ क्यूकर निकला है? पूरी जाड़ निकल गई। जाड़? यावड़े। अरे, दर्द हो रहा है। ज्यादा दर्द हो रहा है। फिर आ पाड़ और पाड़ दिखा। जब ये खून खाना तो साफ कर ले, हाथ भी चटपड़े हो रहे तेरे। है क्या है? देख तो ले, न्यू क्यों करावे इतना खून हो रियो? मैं हाथ ला के थोड़ी देखूंगी, तू देख अपनी जाड़ के। ए राम। बेरा ना जी, एकदम तो जाड़ टूट गई इसकी, टूट गई, कुछ लग गया था। तो पूरी लग रही, देखिए कितनी लांबी। जड़ सुधा लिकड़ आई। ये पड़ी ना, देख तो ले, हाथ लाण की ना कहती तन्ने। जी, मेरा यो मैटर समझ में ना आ रहा, के है के ना। फिर किमे लाग गया था के? किमे ना लाग गया। फिर? ना, ना, कुल्ला कर ले जब। बेरा ना जी के बीमारी पाले रह, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ होया ही रहे। दर्द होया है। फिर दर्द हो मोनिका, खड़ी हो और इस जाड़ नै तो ठा आड़े तै। न्यू क्यूकर जाड़ लिकड़ाई, दिखा। दिखा ये। ये देखो जी कि सच्चे में जाड़ लिकड़ाई, ये देखो खून खान पड़्या है रे। न्यू एकदम तो जा तो बढ़िया जाड़ लिकड़ाई रे। रोवे क्यां ती है? के होया? दर्द तो हो है, खून बंद होया कि ना होया? हैं? दर्द हो है। फिर दर्द हो तो के करूं? हैं? डॉक्टर कै जा। मोनिका, डॉक्टर कै जा जब, या न्यू नहीं मानै किसे की, किसे साले की नहीं मानै। जाया किसे बेटी चोद की मान ले तो के बिगड़ जाएगा? बकवास कर रही। डॉक्टर कै जा, न्यू लिए बैठी रहेगी नै। जो दर्द है, क्यों कर रहा? दर्द, दर्द है। दर्द पायां म्ह ना होता, मुंह म्ह हो है ना। ले मैं बुला के ल्याऊं किसे नै। और बाइक पर बैठ के चली जा, न्यू रोए तै आड़ै काम ताता ना होवे, समझ गई? और जी, मन्नै कर रखा है प्रैंक, और अब की बार तो मैंने आप तई भी नहीं बताई। कति है ना, मैं यूं कहूँ, बहुत माइंड लगा रखा है मैंने इस प्रैंक में। सुणी, यो प्रैंक पहले तो आप देखो ध्यान तै इसनै। बहना, तम ध्यान तै देखो, मन्नै कितनी मेहनत कर रखी है, कति न्यू ब्लड बना रखा है और उसमें न्यू जाड़ हक दांत है, है ना, बना रखा है ना। सारे बताइयो, कति लागै है ना इसा ए। इसकी केमिस्ट्री बताऊंगी पीछे के के है। और वो है ना, न्यू कह, ले बुलाऊं किसी नै, मतलब कि ना, आज तक एकदम तम भी शॉक थे, जब तक मैं यहाँ तक नहीं आई थी, जब तक शॉक थे कि भाई यो के होया, के होया। बेरा है मेरे साथ क्या, पहले मैंने देख लो कि अरे पकड़े ही ले आवे। कित गई? बोलती सुनाई, किंग नहीं सुनाई है। लाओगे जरूर पकड़ के किसी नै, देखिए। आ, तैनू मौज करा दूं, आ, तैनू मौज करा दूं, आ, आ, तैनू मौज करा दूं, आ। मतलब? अरे, टूट गई तो टूट गई। फिर जब भाई रोई न्यू क्यों रोवै थी? अपनी गाल में कोई था भी कोन्या, मैं अगली गाल में जाकर ने कह काई मोटरसाइकिल आले नै। फिर तो नहीं बता, इतना दिमाग तो तन्नै नहीं लाना था, टूट गई तो टूट गई। मतलब? मतलब, भला टूट गई तो टूट गई, इसमें मतलब क्या करेगा? जब इतनी भा भा क्यों करे थी? जब तो दर्द हो था। आ, तैनू मौज करा दूं, आ, तैनू, आ, घबराता ही ना। मोनिका, तू मतलब अरे, जाड़ जोड़ ना टूट रही मेरी। तो दांत टूट रहा है? ना, दांत टूट रहा। और वो केस है? क्या है फिर यो? मैं बैठी थी जी बेड पे, हैं, और किसे ने काजू खाए होंगे दिन में, किसे ने काजू खाए होंगे, हैं? ना, काजू तो म्हारे खत्म हो रहे हैं। तो यो काजू कित तै आया? काजू तो मंगाए हो रहे हैं। हैं, तो आधा काजू पड़्या था। मैं सोची, मैं कहा, हे राम, यो दांत किसका पड़्या है? अल्लाह, यो कहते ही तो मेरे माइंड खून पड़्या? खून ना है यो। और के है? आ बेबी आजा रे, आ बेबी आजा रे। यो, ये है टमाटो केचप। ये टमाटो मेरा था है पहले सिर में दर्द। ये टमाटो केचप हमारे बहुत काम आता है, ब्रेड पे लगा लो और भाई ब्लड दिखा लो। मोनिका, मेरे सच्चे में पहले भी बहुत सर में दर्द हो रहा था, मैं न्यू कहती उठी थी, मगर मेरे सर में दर्द हो रहा है। मेरी गलती कोन्या, मैं बेड पे बैठी थी ना, जब मैंने एक बार भी इसका क्यों रहा फोन का, गलती कोन्या जी, जिस तरह वो मेरा हाथ लग गया ना वो काजू, मैंने भी सोची, मैं कहा, यो दांत किसका है? फिर बस दांत कहते मेरे माइंड में प्रैंक आ गया। मतलब मेरे सच्चे में पहला बहुत सर में दर्द था, अरे वो और करड़ा हो गया है मेरे। ना, अच्छा, देखो, दाब रही हूँ इबी भी। ये तो ठीक और होना चाहिए जी, मैंने बता दी है ना, ठीक होना चाहिए ना। वो एकदम प्रेशर लेगी मैं माइंड पे, न्यू एकदम क्यूकर ठीक हो जाएगा? फिर मैंने तो बिना सोचे समझे प्रैंक आ गया बैठी बैठी ने। और मैं तो है ना बस व्लॉग ही शुरू भी ना करूँ थी, मैं तो बस एक आधा काम करूँ इधर उधर, प्लाट के नहीं घूम का हूँ, वो काजू हाथ में आया, माइंड तो इब चलाया। माइंड ऊ में चल गया ना, तो इब न्यू करिए, सारा काम कर लिए, मेरी आसंग ना आज। आहो। सारा करेगी। आहो। सारा करूंगी, प्रैंक कर दिया तो काम सारा करूंगी। ऐसा क्या ना जी, इसने खाए तो होंगे काजू कुजू, आज या न्यू कह ना मंगाए हैं, तो इसने लास्ट वाले काजू कहीं देखे होंगे, कितने के रह रहे हैं, जब इससे के कपड़ा का लाग गया है वो, और जब वो पड़ा है। तो बताइए, मेरा प्रैंक लाग गया किसा? हो रहा है सर में दर्द, मेरे तो काम नहीं होगा, काम करेगी। देखियो। चलो, आगे मिला है जी है। और जी, सब्जी छो के आई हूँ। न्यू कहेंगे, "कहाँ छो के आई? रसोई में तो खड़ी है।" ना जी, चूल्हे पे छो के आई हूँ, बाहर आंगन में। और है ना, लाइट जा रही है, फोन की बैटरी चसा चसा के जब छो के आई हूँ, क्योंकि मैंने आज कढ़ाई में छोकी है, कुकर में कई दिन हो गए खाते खाते, मजा सा नहीं आ रहा, इसलिए कढ़ाई में छोकी है। देख, इब सामान भी वहां पे इकट्ठा करके लेकर आई हूँ, क्योंकि एक हाथ में फोन हो गया, एक हाथ में सामान हो गया, तो इसलिए मैं कदे कई चक्कर कटेंगे, इसलिए। देखो, देखो। वो ना ले आया, ताल मखाने छोड़। वो याद ना रहे, मेरे पाछे ध्यान में आए मेरे। हाय, फिर एक, हाँ, के लेकर आ रहे हो ये? एक डब्बे में मिक्स कर देंगे, ड्राई फ्रूट्स हैं। के करोगे? के करोगे? काला तो यो इसके तो ब्राइटनेस भी कम पाओगी। ना। चेक कर, यहाँ से नहीं बहना। और पूरी है। तो फिर अपनी मर्जी से ही है। ना देख, इधर तक फिर पूरा दिखने लग रहा है। ले ले रे बहना, इधर से ले ले, थोड़ा सा टेढ़ा होके। ऐसे ही आएंगे, क्या कर सकते हैं। बहन, तुम हो ही ऐसी। लाइट का वो लगा है। ये कुछ ड्राई फ्रूट्स हैं जी। कति खत्म हो रहे थे घर में, बादाम तो खरे रह रहे हैं हमारे। ये अखरोट है, ये बे काजू हैं। देखा, मैं कहूँ थी ना, आज जरूर दिन में काजू कुजू ढूंढती होगी, जब मैं तो बनाया था काजू पड़ा पाया था। पिस्ता है, ये वो मगज के बीज हैं, वो होया करें। इनने क्यूकर खागी तू? सब खाए जाएंगे। गले मार मार। सब खाए जाएंगे। और बेबे, जो मेन चीज थी ना, जिसका मेरा घणा करड़ा जी कर रहा था, वो ताल मखाने, वह रह गए। देखा। और बेबे या, मैंने अपने मुंह और गले तई कुछ औषधि मंगवाई है, सरकारी औषधि, मतलब देसी औषधि। सरकारी। सरकारी औषधि। और सुहागा, इसकी हम बनाऊंगे भस्म, और भस्म बना के और फिर थोड़ी सी पानी में डाल के और उस तै गरारे करने हैं, फिर वो इन्फेक्शन वगैरह है उसने दूर कर देगा। क्योंकि फिटकड़ी आपने भी बेरा है ना, सब कह की सफाई कर दिया कर फिटकड़ी। इसलिए तो ये जब अहलावत साहब इस दवाई को बनाएंगे तो हम आपको दिखाएंगे। ठीक है। और क्या है? भाई, एक चीज का थोड़ी बेरा होगा, इकट्ठा कर दिया होगा। ये है मेरे ख्याल 1100, 1200। अखरोट के गिरी। आप क्यों खा रहे हो? क्यों? कौन? तो क्यों? मन मजाक कम कहिए। मैं ना खाऊं। ना। डर मना। आप भी खाइयो। तू खा ले। मैं तो खाऊंगी। आप भी खाओ। ऐसे क्या है? खा लो जी आप। यो के है, पिस्ता? ज्यादा ना खाइए, गरम हुआ है। तू खा लिए ज्यादा। देख, मैं तो दो खाए के छिलके तो रख दिए। दो खाए, ओनली दो। ये दो दो बड़कन दे कम। अरे खा लो, खाना तो ही सही है। बिल्कुल, बिल्कुल। और आ जाएंगे। जीजी, घणी काली दिखा रही है तू। मेरे पे फोकस नहीं है तुम्हारा। तू ये ड्राई फ्रूट खा ले, फिर गोरी कर ले सुंदर ने। अच्छा, इससे हो रहा है। आ रही है। अरे, आप तो बड़े समझदार बंदे। पर यार, जो छाह दिखण ला रही है इसकी। मान गए सरकार आपने। फिर आशीर्वाद देगी न्यू आटा। मतलब, मान की खुशी में मेरा, मैं सोच नहीं सकती, मतलब, मेरे समझ में ना आवे थी, मैं इतनी काली रूप कैसे दिखूं? देख, गरम दूसरा है, देख, ये दो के छिलके मेरे, चार के तेरे। गरम कर देंगे। चल। तन्ने ठंडे करेंगे। बच्चा दो खाए हैं मैंने। निकाल के धर दे भी नहीं। एक मिनट में बच्चा ने दे दूं। डब्बे डब्बे में घाल दे। भाई रखा कि मैं तो खाना बनाने जाऊं हूँ। गिर गया, सांस मारा है। ये भी इतनी दूर आ गई तो एक बार अपनी सब्जी ने भी देख आऊँ हूँ। बिल्कुल धीमी धीमी आंच पे बनाने लग रही हूँ। ये देखो, ये बना हुई होगी। बिल्कुल धीमी धीमी आँच पे आग अच्छे से जला भी नहीं रखी मैंने, कढ़ाई में बहुत अच्छी बनेगी। और जी, म्हारे पापा जी ने फरमान सुनाया है कि कल पापा जावेंगे कैंटीन में, तो न्यू कही है कैंटीन का सामान लिख दो। इब तो आज तो सामान आ रहा है थारा, कद्दे भी सामान पूरा नहीं आन पाता, इब का आ जाएगा। तो मोनिका ने कर दी है तैयारी सामान लिखने की। एक पेज ले ले, ले दो तीन चीज तो मैं बता दूंगी तने। बच्चा के पॉपकॉर्न, बच्चा के बिस्किट। पॉपकॉर्न। पूरा पैकेट लिख दे पॉपकॉर्न का। बड़ा पैकेट। बिस्किट लिख दे। बस समर है। कहूँ। बस, बड़ा पैकेट पॉपकॉर्न और बड़ा पैकेट बिस्किट। देखो दे पापा, बड़ा पैकेट ना समझे, न्यू लिख दे 10-12 पैकेट इसके, पूरे पैकेट में इतने आवे पॉपकॉर्न में। तुम समझा दियो सुबह तेरे दादा ने। अच्छा, इसके दादा इतने साल कैंटीन में रह आए। बिस्किट, आगे बोल। टूथपेस्ट। हाँ। कितनी बच रही है भाई? एक बच रही है, दो बच रही है, या जो यूज करा है वा है? एक बच रही है। दो लिख दूं? एक और लिख दे, मन का ये ज्यादा एडवांस अच्छी ना रहा करे। और फिर ना जाया गया तो इतनी जल्दी। लिख ले, ऑल आउट लिख ले, क्योंकि गर्मी आऊंगी, ऑल आउट की वह रिफिल। टूथपेस्ट दो। हाँ, दो तो चाहिए, एक उस रूम में, एक उस रूम में। धीरे धीरे गर्मी आऊंगी ना, तो मच्छर भिनभिनाएंगे। ऑल आउट रिफिल और और क्या हो है जी, मेरे तो ध्यान ना कोन्या फिलहाल। हार्पिक है? हार्पिक तो होगा शायद। हाँ, वो बर्तन वाले स्क्रब। शैम्पू। बर्तनों। ये क्वांटिटी लिख दे मोनिका, बर्तन के जूने जो हुए। पांच बतेरे ना। और बोलो। शैम्पू। शैम्पू कितना रह रहा है? जो यूज करने लग रहे उससे पीछे है। है। दो या तीन? दो में दो अगला महीना आ जाएगा ना। दो शैम्पू। और चार्जिंग गई है, फिर मैं इन्हें चार्जिंग में लाऊंगी, फिर जी लाइव करनी है, लाइव। दो शैम्पू, ऑल आउट, बर्तनों के वो साबुन तो रखा है, पॉपकॉर्न, बिस्किट, ये साबुन, ये इजी। बाथ वाला साबुन, इजी की जगह तो वो यूज कर रहे हैं ना हम। नहाने के साबुन भी कर दूं? हाँ, कुछ लिख दे, कुछ क्वांटिटी। तीन? हाँ, दो, तीन, चार। दो तो बारह हैंड वॉश पे ना रखे। हम बहुत कम यूज करें अगर जी, हैंड वॉश के लिए यूज करें हम इन्हें। चार नहाने का साबुन और सारा ही मैं बता दूं? नीम वाला। अच्छा, इसने तन्ने के बताया है? आधे तो मन्ने बताए हैं। जॉनसन बेबी क्रीम लिख दे। नहीं, तो सर्दी चली गई। फिर भी एक दो दिन लिखा, अगली बार काम आ जाए। के बेटा? साबुन ना रह गई। हाँ, साबुन लिखने लग रहे हैं। एक जॉनसन बेबी क्रीम, तब तक सर्दी चली जाएगी। क्योंकि जे हम भी बड़े यार, मैं भी वह लगाया करा। और मॉइस्चराइजर सारा है फेस। बॉडी लोशन की तो जरूरत ना, बिल्कुल नहीं, अपने घी लगा लेंगे कुछ नहीं, बॉडी लोशन वगैरह। और तो के, मेरे तो और कुछ ध्यान ना होता। हार्पिक तू देख कर ना आई हूँ, कहे तो इसलिए एक हार्पिक भी लिख दूँ, एक्स्ट्रा हो जाएगा। लिख दे। एक हार्पिक। वैसे हाँ, लिख दे, पर मैं वो उसकी सोच रही हूँ, वो आया कर ना, वो तेजाब सा, वो बहुत अच्छा साफ करे है। एक एक ले। इब न्यू है, वो तो के ब्रैक के भाव है, और ध्यान दे। जी, मेरा और ध्यान कौन है? और क्या होया करे जी, हम यूज में और के ले हम आते हैं। चाय पत्ती देख लो, मैं ना तो चाय नहीं पीनी। तो चाय पत्ती का पैकेट रखा है भाई? इसने काट के एक बार रखा है, रखा है। जो कैंटीन के सामान का टोकरा है ना, उसमें देख आओ। रखा है, बता दी। दो पैकेट। चाय पत्ती है। कम लागे नहीं अपने चाय पत्ती। बस। और तो आपका कुछ सामान आओगा? सर्फ। सर्फ एक पैकेट लिख दे, फिर न्यू हंस घणे ना। रखे भी हैं शायद। बस तो रखे तो ना लिखे। हाँ। और ये तो लिख दे, सब पाँच हजार ले आओगा। अच्छा, इनकी सेव करने वाला। सुबह यूं बता दियो कि किस तरह का, ठीक है, लिख दिए। बस। बस और के तू अड़े? बस मसाले हम ले आए थे, ड्राई फ्रूट्स आज ये ले आए। डा लखेगी। ठीक है, बस तो। बतेरा यो। ठीक है। और ध्यान आता जा तो और लिखते जाइयो, फिर मैंने अपना खाना बनाना। जी, आज न्यू होगी ना, सामान है, पापा ने बता दी, तो मैडम का न्यू हो रहा, बेरा नी के के लिख दूं, कम पाओगा वो लिखेगी। ना, यू कई सामान आज उतरे है कैंटीन में। ए, बंद करी ने, गरम हो है ये। आज कैंटीन में सामान उतरा है जी, बताओ है, जो बेरी साइड हो बता दियो, हम बेरी वाली कैंटीन में जाया करें, जो आसपास रहते हो कैंटीन के। तो जी, मेरे ख्याल से व्लॉग अपना आज का हो गया होगा कंप्लीट। इसने आज मैं आग जला के नहीं आई, अपने आप जल गई। चूल्हे पे इसने। आहा। या न्यू कहे, मैं आग बाल के नहीं गई, आप जलगी। उड़े तो वे रुक्के मारे, मैं जला के आया हूँ, वे नहीं सोचे। जलानी थी। वे नहीं सोचे, बुझ गई। जा तो धीमी आंच पे बनाऊं थी मैं। तो मैं धीमी आंच पे बनाने लाग रही थी। ठीक है, तो जी सब्जी बन गई, रोटी और बना ल्यां और फिर खा ल्यां, बर्तन वर्तन कर ल्यां, फिर लाइव आऊंगे जी 9 बजे। इब तो तकरीबन डेली आ जावां, हाँ, कोई एक आधा दिन ऐसा होता होगा जो हम मिस करें, नहीं तो 9 बजे रोज बाण भी बाट देखे हैं और हम भी बाट देखे हैं। किस तरह शादी में जाया करे, मायके जाया करे, जब चा नहीं चढ़या करे, यू हो रहा, लाइव आवांगे, लाइव आवांगे। तो कर दे टाटा बाय बाय। टाटा। ठीक है जी, टाटा बाय बाय, राम राम, गुड नाइट, शुभ रात्रि सारयां ने।